पानी देथन, पानी सेवा चलत हे। बेचारा मन के बस के टायर पंचर होगे त बनात हे जग। जेमन पुराना वीडियो देखे हमन के भी, कैमरा रिव्यू वाला, ओमन ला पता है हमन काबर हंसत हन ते ह। लेकिन सॉरी। बाकी मैं वीडियो तो बनाए गे रहे हवा, मोर आँख ला दिखाई थी, काम आ गे हवा, सब झन मन काम करत हवा। ये हमर आयुष शेट्टी, आयुष भाई यही चिल्लात रहिस हे, "कैमरा अच्छा देख, कैमरा अच्छा है मोर," करके। अउ अभी ये तीवा यह चालू हो गए है, तो ढक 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 आवाज आथे एकरे। बाकी मन काम करत हे सब झन। तो चला, हम मन का अपन काम करथन, एडिटिंग करथन वीडियो ला। बाकी कैमरा क्वालिटी देख सकत हे, एकर में बहुत अच्छा आथे यार। ये दे। अउ आयुष। काय भी अभी हवा चक्कर। तो सब्सक्राइब कर दे है, मत करे रखे अगर घर के आदमी सपोर्ट नहीं करबे तो कोन ला करबे? तो बाकी ये देख सकत हे, गाड़ी ला पंचर करत हे भाई, अउ ठग के भैया मन लेकर पैसा ले ली। वाह। हवा भरत हस काय? हाँ। हाँ। ए मन जगह झन आए करा भैया, मन असना ठग के ना पैसा ले लेथे। अरे भाई, छोड़। भाई, छोड़। ले चल, ठीक है, चला, चलता ना। ए वीडियो के एडिटिंग चलत रहिस हवय, अउ काबर के एदे गाड़ी के पंचर हो गए हवय। ओ हेलो, का ले आए हो जी? है? ए, धर, पैसा धर। ए, लो, लो, नोनी, पैसा धर, पैसा धर, पैसा धर। ए, धर। नहीं, बम्बैया, खा लेबे। बम्बैया? तो गोठियाबे नहीं त कैसे दिही आदमी मन? वो कह के पैसा है बेटा? एक एक रुपया के दे दे। एक। 1 रुपया। हाँ। लो जी, कुरकुरे। अउ? अउ कुछ लाना नहीं? अउ नोनी, 5 रुपये बाँचे तो रे, अउ का लेबे? 5 रुपये बाँचे हे, अउ का लेबे? नहीं लस? पैसा ले लेते, रुक, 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 पैसा ले। ए ले। त अभी ये बस उसनच तुसनच पड़े हेवय, बनत हेवय, अउ दूसरा बस आइस हेवय, त बाकी जतका ग्राहक हे, ए, सॉरी, सॉरी। त दूसरा बस आइस हेवय, बाकी जो भी सवारी मन रहिस ते सब मन ला एमा से ओमा ट्रांसफर करत हे। भीड़ देखा, 2 सेकंड के बाद अतका भीड़ हो जात हे जग। बाकी सामान मन ला उतारत हे बड़े भैया मन जन। वो जामो ल देखे हम बताए हैं, जाम लग गए कके। जाम लग गए भैया, ये मेरे ये होत हवय, बस चेंजिंग होत हे, हम जाम लग गए फुल। बाकी जन जात हे भाई। मोर छोटा से वीडियो बन गया यार, ज्यादा नहीं, बहुत छोटे वीडियो बना डारे नहीं देख हमन। देख रे। जा काम बुता में भीड़ दोस्त। देख सकत हे, सब झन उतरत हे, एमा के जतका पैसेंजर रहिस हे, सब ओ वाला बस में शिफ्ट होत हे भाई। कोरबा तक के सवारी बैठारे रहिस हे, मैं भैया जगह पूछे हँव, दी भैया जगह। देख सकत हे। एती टरन टरन हार्न बाजे के चालू कर दिस हे मन। अउ बड़ अरे निकल गयो गाड़ी ह। बाकी देख सकत हे यार, ज्यादा नहीं, बस 2 मिनट के हे, 2 मिनट गिनती ओमा नहीं होही, 2 मिनट ओतके तार जाम लग गइस हे। अतके कन गाड़ी मन आथे जाथे, बाकी पैसेंजर मन चल दिस त थोड़ा खाली खाली लगत हे जगह। ये ट्रेन देख सकत हे वो, नवा गाड़ी ये सब हे यार, नवा हे, वाह। शोरूम में लगे जात होही लगत हे मोला तो। अतके कतन ये दिखाना चाहत रहे, ये जगह के टायर ला निकालिस हे भाई। जो पुराना वीडियो देखे ते मन ला पता है, जगह हवा चेक करत रहिस हे। अउ मैं कहे रहे हँव गाड़ी पंचर हो जाथे जग कके, अउ सही में पंचर निकल गए। बाकी सब झन बस ला छोड़ के भाग गए, पूरा पैसेंजर ला खाली कर दिस। ए, अरे, देख सकत हव ये गाड़ी, अउ ये दे पूरा तरीका से खाली हो गए। छोटे से बस, अब मोला फ्री के कंटेंट मिल गए, मैं वीडियो बना दे। फ्री के कंटेंट। वाह, बढ़िया कंटेंट मिल रहा है दीदी। कैसा लग रहा है दोस्त? बहुत, मजा आ गए। वैसे मजा कंटेंट के आइस हे, मतलब कंटेंट मिल गए तेकर मजा आहे। बाकी पैसेंजर मन चल दिस, बड़ झन रहिस हे। कोई ठोकना मत दोस्त, अब तो को उतरने दो। हाँ, खाली पैर हन हमन तो, असने यार तमाशा करत रहे हन। ले दोस्त, आधा मोरा तो भेजवा देबे। बस खत्म। अब बस इसी के साथ में ये वाला ब्लॉग ला यहीं पर खत्म करथन, है ना दोस्त? हाँ। सब्सक्राइब कर दे तो। अबे सब्सक्राइब करे कहे रहे हैं, भाग जगला।